सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। नीतीश कुमार 10वां बेर लेलन शपथ। उनकरा साथे 26 मंत्री भी लेलन शपथ, जेकरा में 10 मंत्री तो एकदम से हथ नया। शपथ ग्रहण समारोह में प्रधानमंत्री के साथे देश के कैकन बड़गर नेता भाग लेलन। सम्राट चौधरी और विजय सिन्हा फिर से उप मुख्यमंत्री बनावल गेलन। रालोसप्पा के उपेंद्र कुशवाहा अपन इंजीनियर बेटा दीपक प्रकाश के अमेरिका से भारत ला के मंत्री बनावे में हो गलन कामयाब। एसआईआर के खिलाफ केरल सरकार के अर्जी पर आज सुप्रीम कोर्ट करत सुनवाई। कर्नाटक कांग्रेस में फिर से बदलाव के स्वर गूंज रहा है। डी शिव कुमार के समर्थक दिल्ली रुख कैलन है। जम्मू कश्मीर के पुलवामा के रिहायशी इलाका में आग लगल, जकरा में कैकन मकान आग लग है चपेट में। पुणे से कोंकण जा रहल एगो गाड़ी गड्ढा में गिर गए, जकरा में 6 आदमी के है मौत के खबर। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी G20 सम्मेलन में भाग लेवे दक्षिण अफ्रीका जैतन। डोनाल्ड ट्रंप के बेटा ताजमहल के कैलक दीदार। नेपाल के सड़क पर फिर से मचल बवाल। फतेहपुर के आहरा में डूबे से एगो युवक के हो गए मौत। युवक के मौत के इल्जाम उत्पाद विभाग के कर्मचारी पर लगावल जा रहा है। गया जंक्शन के 3 नंबर प्लेटफार्म पर जल्दी ले जाए मेगा ब्लॉक। बेलागंज में बस के धक्का से जन वितरण प्रणाली दुकान विजय शर्मा के हो गए मौत। आओ अब कुछ खेल के समाचार। ऑस्ट्रेलिया इंग्लैंड के बीच आज से एशियन जंग हो जाए शुरू। स्मृति मंधाना जल्दी बनतन दुल्हन। बॉक्सिंग चैंपियन में भारत जीतल 3 गो गोल्ड और टोक्यो में दीक्षा जीतलन गोल्ड। चल चले एक बार फिर से अपने सभे के बुलेटन काका के राम राम।